कर देथे यार। का होगे, कुछ बोलते, तोर देवर मन कहीं किहिस का वो? बदनारा वाले मन हा। बड़ा लफड़ा हे सारे ले यार, महीना 366 दिन रिसा जथे यार। ए बहिनी, अरे का होगे, काबर रिसायस, कुछ बताबे त। बड़ा लफड़ा सारे साय साय करत यार। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। अउ घुघुआ कस मुँह ला फुला के। ए रानी हंस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए माई हंस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। घुघुआ कस मुँह ला फुला के। ए रानी, कुछ तो बोल। नहीं बोलों, जा, कहि दे ना। ए रानी हंस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए माई हंस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। आए हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। तैं धर ले झउहा, मैं धरहूँ नांगर, खेती डहर जाबो चल संघरा। आए हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। सुन, तैं धर ले झउहा, मैं धरहूँ नांगर, खेती डहर जाबो चल संघरा। मोला ये समझ में नहीं आय, जब जब साले खेती किसानी दिन आथे, तोर मुंह फूल जाथे घुघुआ बरोबर हो। अउ महूं ला ये समझ नहीं आय, एक ठा साड़ी ला के दे दे जी कहिथंव, काबर नहीं देवस जी? अच्छा, साड़ी। हाँ, मामला साड़ी। एती बर गड़बड़ हे, सुन ना। हाँ। अरे, मैं किसान आदमी हूँ। हाँ। अभी सबो पैसा खातू माटी में लगे हुए हे। हाँ। दिन देवारी आही तब तोर बर ले दूहूँ जी। वो तोर काम हे जी, मैं नहीं जानंव। अच्छा, मतलब मैं खेत में कमावंव अउ तैं नवा नवा साड़ी पहिनबे। हाँ। साले 6 साल एके ठन बंगाली कुर्ता जींस ला पहिने हंव रे। हैं? अब तोला सोना चांदी हर चीज में लाद देंव, ओकर बाद तभो साले साड़ी, साड़ी। त एक ठन साड़ी बस तो मांगत हंव जी। अरे तोर में तो कई ठन साड़ी गोदरेज में पड़े, जा निकाल, पहिन। गोदरेज के कहाँ जी? तोर जग मांगत हंव। अरे त नवा साड़ी पहिन के कोन खेत जाथे रे? हम जाथन जी, अउ कोन जाथे? अच्छा, बलुक डौकी में अलग छाप लगे। हाँ। सुन ना बहिनी। हाँ। दिन देवारी आही ना। हाँ। हम तोर बर ले दूहूँ जी। नहीं लगे, मोला अभी चाहिए तो चाहिए बस। सुन ना। हाँ। तैं साड़ी कहिथस? हाँ। मैं तोला सोन सोन में लाद दूहूँ रे, लेकिन का करबे, किसान आदमी हंव, सबो पैसा ला भी का करबे, थोड़ा मोड़ा हे, खातू माटी दवाई पानी बर लगथे, समझे कर। एक ठन साड़ी ला के नहीं दे सकस। सुन ना। हाँ। मैं तो हजारों बात करथंव, तैं 100 रुपया मत के जी। एक ठन साड़ी बस दे दे जी। मतलब तैं नहीं जास? नहीं जांव। अरे तो खेती किसानी के दिन में नवा साड़ी पहिन के मत बताबे साले खेत में। हाँ। बड़ा लफड़ा यार, सुन ना। काय? सोने के कंगना पहिराहूं तोर हाथ मा। हाँ, सोने के कंगना पहिराहूं तोर हाथ मा। अउ चुप चुप ले नवा पिसा के। चल झूठा। ए रानी हंस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए बाई हंस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। घुघुआ कस मुँह ला फुला के। ए रानी हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्काके। ए बाई हंस दे ना वो, फूल सही मुचले मुस्काके। बन जाके देख ले परोसी मन के, धान पान सबके बोआ के। मोहरा लटकाए ते बैठे हवा, मोहरा का बरोर मांगे। बन जाके देख ले बदनारा वाले के, धान पान सबके बोआ गे। मोहरा लटकाए तैं काबर हवा, मोहरा काबर हो। देख जी, अब मोर दिमाग खराब होवत हे। ते देबे कि नहीं ना? तोर दिमाग? हाँ। मैं पूरा आदमी खराब होवत हूँ। का खराब होवत हे? साले जतने जान ले डौकी डौकी कान मुड़ी में चढ़ा तक रहे। महू एक जैसा सोना बाबू के चढ़ा के चढ़ गया। हाँ, तभे मोर बात ला मानत हस। ते तो साड़ी में तो मांगत हूँ जी। साले साड़ी, साड़ी आए खेती किसानी दिन में साले दिवारी मता दे भाई। ते देबे कि नहीं तेला बता। अरे मैं दूहूँ रे भगवान, तो लेकिन दे ना तो जी। तहन दवाई पार्टी पर कहाँ पैसा लाहूँ? तोर दिही तोर बाबू हो साले। ओ ते जा। हाँ। तेला नहीं बिहार। हाँ, जा रे करम फूट गे रे, बिहार लाने तेकरा साथ हाँ, तो बाबू का बोलत हे जी? तोर से नहीं मांगू, काका से मांगू, बता तो। बढ़िया मोर बाबू कहत रहिसे, नौगढ़िया मत ला, मत ला कहिके, मही झपा गे रे। साले। अच्छा। कवर्धा डहर के लाय देते बने रहतिस। नौगढ़िया मन के नखरा देखत हस, ओ। हाकन देबे का? सुन। सुन तो पहले। काय? एती आ ना। का हो? ए, एती तार भाई हर हमेशा भूत का हो गे? सुन ना। हाँ। आज कौन सा साबुन म नहाय, आज भारी ममहात हस। कैसे बोल रहा है? सुन ना। काय? क्लिनिक प्लस शैम्पू लगाय हस का हो? हाँ? ओ, जान दे का मारा सब। सुन ना। हाँ। दे नहीं कनी। का जी? देखो। का? कैसे करथस ला? सब झन देखत हो। देखन दे, हमन डौकी डौका के मामला जी, हमर घर म जी। कैसे करबे जी? सुन ना। हाँ। ज्यादा बहला फुसला मत जी, ठीक है? ते देबे कि नहीं? सुन ना। हाँ। ले, खेत डहर जाबो। नहीं जाओ। त बड़ा करहा डौकी हस वो। जब तक नहीं देबे, तब तक नहीं जाओ, जाओ। अरे साले साथ के धान पान एकर मन के लुआ टोरा गे हे। हाँ। 3100 कतना रेट मिलत हे। हाँ। हम तो पछवा जाबो रे। तो साड़ी मस्त मांगत हूँ जी, तन साड़ी, जाबो। साड़ी, तोर साड़ी मिली त जाबे ना। हाँ। पक्का? पक्का। जा रे, का नाम लेबे रे, किसान आदमी का भाई रे। दिखा। हाँ। ए, धर साले रुपये 20,000 के साड़ी, जा, झका झक। कतना साड़ी है? 20,000 के, गोवा वाले। ये 20,000 के साड़ी? और टनाटा रोको बाजी पोक दो दो वाला। ले धर तो साड़ी तुझे को दे। वाह। अतेक टाइम ले साले साड़ी, साड़ी करत रही, साड़ी देवत फेंका दिया। ऐसे साड़ी ना भेजी, हाँ? तो का खराबी साड़ी में? नहीं पहनूं, जा। मोला अच्छा लगे। जा रे डौकी पात रे खतरा वाले रे, जा। साले गोड़ तरी गिर रे, ओकर गोड़ ला चपक रे। हाँ। नान चन हे, लेकिन ओकर पावर कतना हे। हाँ, पूरा नौगढ़िया मन ला हिला दे गो। हाँ। नहीं देवस का जी? नहीं दे रे, जा का करबे? नहीं देवस? हाँ, जा, का करबे? जात हूँ मइके बस। कहाँ? अपन मइके जी। अरे, अभी निकल। हाँ, जात हूँ। साले हमर में पाँव हे, पनीर दुकान में रे। हाँ, जात हूँ, जात हूँ, मत अबे पाछू, पाछू। दूसर डौकी बना के लाहूँ साले, जा। जा ना, जा। अरे, जा, निकल, नहीं, फूट। तो देखत हूँ। ए ले, बस पर किराया हाँ, 20 रुपया। जात हूँ। नहीं लगा तो पैसा दे रख। हाँ, चल, निकल, फूट। हाँ, जात हूँ, जात हूँ। Go now, go now. हाँ, जात हूँ। You can go, you can go. हाँ, जात हूँ, जात हूँ। Tension free. जात हूँ। हाँ। सही में जात हस वो? हाँ, सही में जात हूँ। वो विद्या? विद्या? अरे, झन जा दादा, विद्या, विद्या। अरे, साले। तैं चल देबे, मोर खेत ला कोन कमाही हो? तैं तो साड़ी मस्त मांगत हवस। सुन ना। हाँ। भगवान तोर मोर नाता सात जनम बर बना ले हे। त काबर नहीं समझत अरे जी? तोला नहीं लेगहूँ त पड़ोसी डौकी लेगहूँ साले। एक ठो दे दे ना साड़ी। सुन ना। हाँ। जिंदगी के डोर हमर बंधे साथ मा। जिंदगी के डोर हमर बंधे के साथ मा, अउ कैसे जीहूँ तोर ले अलगा। ए रानी हंस दे ना वो, फूल सही नोच ले मुस्काके। ए बाई हंस दे ना वो, फूल सही नोच ले मुस्काके। काबर बरसाथस वो छोरी तोर बात मा। काबर बरसाथस वो छोरी तोर बात मा। घुघुआ कस मुँह ला फुला के। सुन ना भाई। काय? अरे बहुत मस्ती मजाक हो गे। अब ले चल, चल बूजी। नहीं। वाह, मैं अतेक बेर ले साले ल मजाक करत हों, कहत हों, नहीं, नहीं, मतलब तो तोर तीर हे रे। एक ठा साड़ी बस तो मांगत हों जी, दे दे ना तैं, जाबो। अच्छा, तोर 1000 के साड़ी ल अच्छा बिच्चे 150 खर्चा करूंगा, अभी गिरबे मोर पांव तरी। का 150 जी? अभी जाहूं भट्ठी। काबर? अभी लूहूं एक ठन पौआ। तैं पी के आबे? हाँ। तैं पी के बता ना, तब बताथों तोला। कौन क्या करेगा मेरा रे? मोर भाई बुला को बिच्चे, हाँ। वो का करही, सारा करिया हरे। का करही? अभी तो पता चल जाही। सुन ना। हाँ। कालिया, सुन ना। का हो? अभी जाहूं भट्ठी, दू ठन लूहूं पौआ। काबर दू ठन? एक ठन मोर बर, एक ठन मोर सारा बर। सुन ना, वो मोर भाई ठीक हे, पिए नहीं। अरे, उसने सबके बहिनी मन ला बहेरी करे, लेकिन गंगाधरी शक्ति माने तो पता नहीं। सुन ना। हाँ। अभी तक तैं जिद्दी करत हस ना। हाँ। मारहूं आधा क्वार्टर काट के बजाथा। अच्छा, का कहूँ? राख ले न बइहा मोला। हाँ, समझ गए? हेलो जी, अभी कुछ देर पश्चात बिल्कुल हमारे ये कार्यक्रम के मुख्य अतिथि के रूप में जितने भी